हाँ चाची, ठीक हो के? एक बात पूछण खातर फोन करया। जन्माष्टमी 6 की है के 7 की है? व्रत राखूंगी, व्रत राखे करां आपां तो, एड्डा बड़ा कान्हा जी का जन्मदिन है। लोग तो बच्चियां के मनावें, आपां कान्हा जी का मनावां। ऐ दुनिया चलाण आला ओए है। जदे कहूँ, पड़ोसन गेल्या बहस हो रही थी मेरी तो, न्यू कह, हम तो केक काटते हैं, यहाँ शहरी हैं। मैं बोली, बेबे, थम केक काटो, कुछ काटो, उन टेमां में कड़ै केक थे? कान्हा जी ने तो मक्खन अर मिश्री का भोग बहुत अच्छा लागे, मैं तो वो बनाऊंगी। हाँ, ऐ के थोड़ा खाए करता है कान्हा जी मक्खन मिश्री। जदे कहूँ, अर वाई बात है, सरधा हो तो आज भी खावे। क्यों केक काटां, अपनी परंपरा ने क्यों खोवां? केक तो अंग्रेजां का टेम का है। अंग्रेज तो इब वृंदावन आके अपनी चीजां ने अपनाण लग रहे, अर आपां उनकी चीजां पर चाल पड़े। मन्ने तो गलत लागी रे या बात केक आली चाची। और केक क्यों काटां? के बेरा के के केमिकल, के बेरा के के अड़ंगा। अर मिश्री अर मक्खन का भोग लावे, देखिए कान्हा जी के कितनी ठंडी आत्मा होवे। मन्ने, मैं कोन चालूं अंग्रेजां का कहना पे, मेरे नी लागदे कुछ भी अंग्रेज। आपां तो अपनी जो परंपरा बड़िया ने चला रखी,